राम राम है बेटा, राम राम है। कहानी सुना दूं तुलसी माता की। तो एक बूढ़ली आवे, एक बूढ़ली आवे तो बा कह भी, हे तुलसी माता, मान तान कीजिए, सुरगां गा वासा दीजिए, आकाश गो म्हाने उजास दीजिए, हरिया हरिया घास दीजिए, चनण गा काठ दीजिए, कृष्ण जी की कान दीजिए, जीमण ने लडुआ दीजिए, पीण ने पाणी दीजिए। हे तुलसी माता, काया निरोग अमर सुहाग दीजिए, चनण गा काठ सुरगां गा वास, कृष्ण जी की कान दीजिए। तो बा इयां करगे लोटो ढाल गे तुलसी माता ने, अर टप्पा के गे, अर बूढ़ली रोज ही उड़ जे। तो आ कहानी है बेटा। तो बा बूढ़ली तो कह गे उड़ जे, तुलसी माता अफसोस में होगी भी और तो इने सारे कीं देस्यूं, जीमण ने लडुआ ही देस्यूं, पीण ने गड़ुआ ही देस्यूं, हरियो हरियो घास ही देस्यूं, सुरगां गा बास ही देस्यूं, अर इन चनण गो काठ ही दे द्यूं, कृष्ण जी की कांध कठूं देस्यूं मैं? तो कृष्ण जी आगे आवे कि ना आवे? तो इयां करगे बा सूक गई। तो कृष्ण जी तो शुक्रवार गा आया, आगे बोली, तुलसी तू सूके कुकर है? तेरे चारूं मेर घी, दूध, दही, निरी पूजा करी पड़ी है, अच्छी तेरे अगरबत्तियां लाग री है, दीपक जले, तू सूके क्यों है? के महाराज के सूकूं, कोई कोई तो भगत इसा आवे है जको देवे थोड़ो है और मांगे बोलो है। तो के मांगे बोलो है तो थे द्यो, थार कने तो मैं शक्ति देस्यूं थाने, थे द्यो। के महाराज शक्ति तो आप देस्यो, पण अब और तो बिने सारो ही कीं दे द्यूं। के के मांगे है बा? के बा मांगे है के भी मान तान कीजिए, आकाश का उजास दीजिए, सुरगां का बासा दीजिए, हरिया हरिया घास दीजिए, चनण का काठ दीजिए, सुरगां का बास, जीमण ने लडुआ, पाणी पीण ने गड़ुआ, कृष्ण जी की कांध मांगे, अब बा कठूं देस्यूं? के फिकर ना कर तुलसी, तू हरी हो जा, हरी भरी हो जा, अर बा कांध मैं देस्यूं। तू मेरो फिकर ना कर, के मैं बींगा मरता ही आ जाऊंगा। के चंगा भाई, तुलसी तो हरी भरी होगी, सुनो बिड़लो बन गयो तुलसी को तो। अर बूढ़ली तो आई, आई तो आंता ही आपके पाणी को लोटो ल्याई, तुलसी माता ने पूजण लागी। जद कह्यो, तुलसी माता, हरिया हरिया घास दीजिए, सुरगां का बास दीजिए, जीमण ने तो लडुआ, पीण ने गड़ुआ, कृष्ण जी की कांध दीजिए, इसो मान तान तुलसी माता म्हारो कीजिए। तो इयां कह गे अर बा तो चाली, चाली तो लागी खोरिए की ठोकर, जो बा तो पड़गी, पड़ती का प्राण निकल गया बूढ़ली का तो। अब कई देर तो डीक्या घर गा, फिर चाल्या रे भाई, माँ आई कोनी, के बात है, कठी पड़ ना जाए, बूढ़ी लुगाई है, अर बिड़लो सिंचण जाए तुलसां को दूर, चालां संभालां सुरी जावे तो माँ तो राह में मरी पड़ी। तो बेटा अर पोता अर पड़पोता अर सै भेळा हो गया। तो बूढ़ली ने चके तो बूढ़ली चकीजे कोनी, बूढ़ली तो 125 मण की होगी। अब के करां? तो वे कह, भाई तुलसी माता, तन्ने सिमरती म्हारी माँ, अब वा पत्थर की बन गई, म्हारूं चकीजे कोनी, तेरी पूजा करती, अब इने कुकर चकां? इतने ना आपगे आयो कृष्ण जी तो बूढ़ो सो ब्राह्मण बन गे, ऊंची सी धोती बांध गे, पतलो सो बन गे आ गयो। आ गयो रे बोले, भाई थे के करो? बोले, के करां महाराज, बूढ़ली है जकी म्हारी माँ है, म्हे इने चकां, तुलसी सिंचण आती, ओ खोरियो पड़्यो, ठोकर लागे, पड़गी, प्राण निकल गया, चकीजे कोनी। कोई कहे म्हारी दादी है, कोई कहे पड़दादी है। तो इयां करगे सारा जना जतन लगा, वा बूढ़ली चकीजे कोनी। अरे भाई, इयां के करो के एक बूढ़ली थारो इतना कोनी चकीजे, पासो मैं चक द्यूं। के तू चक देगो पहलवानी में, इसा इसा मल्ल खड़्या जका ऊं तो चकीजे ही कोनी के। ऐसो बूढ़ो ब्राह्मण तू के चक देगो के? के कोई बात नी भाई, बूढ़ा का ही हाथ लगा लेण दियो, मैं बामण हूँ, के ठा बामण का हाथ ऊं चकीजे तो, अर मने चक लेण दियो के। तो कृष्ण जी तो दे चिटली को छांटो, अर चक गेर मोढ़े पर गेर ली, मोढ़े पर गेर ली तो कृष्ण जी का तो कांध मिल गया बिने, अर हर हर करतो ले जा बैकुंठा में छोड़ी बिने तो। तो बैकुंठा का बास मिल गया, कृष्ण जी की कांध मिल गई। तुलसी पूज्या ने ओ फल मिल्यो भाई, सारो पाप कट गयो। अर बिंगा सुरगां का बास मिल गया, कृष्ण जी को कांध मिल गयो। कृष्ण जी की कांध कठे मिले है? आपणा बेटा है जका ही आपणा कृष्ण जी है। भगवान आपां ने आपणे बेटा के कांधे ही चढ़ा दिए तो बहुत ही अच्छो काम है। भई मायतां हूँ पहला कोई कीं ना होणो चाहिए। तो तुलसी माता इसा बुढ़ली ने सुरगां का बास, कृष्ण जी को कांध दियो, इसो सब ने ही देई। तो आ भाई मैं थाने कहानी कह दी। तो कातिक महीना पर नहावां तो तुलसा माता की पूजा करां। तो बी दिन तुलसा को सुबह शाम दियो करनो, धूप ध्यान करनी और पूजा करनी। तो आपां सुबह जद दिया धूप करां, इंगी फेरी लगावां तो आपां कहानी सुणां। कहानी सुणनी चाहिए, कथा सुणनी चाहिए। कथा सुणां तो हाथ में दाणा ले लिया और कथा सुणां तो और तो सहेलियां सारी भी तुलसा माता सींच के जांती मिंदर के मां, तो बे सींचता ही आपके लोटो डाल के रुड़ जांती। तो एक बूढ़ी माई आंती तो बा आपके हाथ के मां आपके ले जांती लोटो और ले जाके आपके उड़ जांती, सींचती जो बोलती, हे माता तुलसी माता, सींचूं बिड़लो तेरो, मेरो करियो चांद सितारो। भई मने चांद सो सितारो दइयो के। और अड़ुओ दइयो, गड़ुओ दइयो, पात पीतम्बर दइयो, पीली धोती दइयो, हरी हरी घास दइयो, बैकुंठा में बास दइयो, और दाल बाटी को भोग दइयो, और मेरे बेटा बहू की तरक्की करियो, बेटा बहू ने बेटा पोता ने काम दइयो, और मेरे घर में लक्ष्मी दइयो। तो बा यां सब कुछ मांगती। और ग्यारस की चटके की चाल दइयो, पटके की मौत दइयो, ग्यारस को दिन दइयो। तो बा यां कहती चंदन को काठ दइयो और कृष्ण जी सी कांध दइयो, झालर की झनकार दइयो, कृष्ण जी को कांध दइयो। तो बा रोज आंती, रोज आंती तो और तो भाई लोटा डाल के रुड़ जांती। तो बा बूढ़ी माई करती के काम, रोज का आंती लोटो डालती, यही टप्पा कहती, के गे टप्पा अर आपके उड़ जांती। तो बा तुलसा माता तो सुकण लागी। तुलसा माता के भई अन्न ही देस्यूं, धन ही देस्यूं, बेटा बहुआं को साथ ही देस्यूं, इन चंदन को काठ ही देस्यूं, अर इन झालर की झनकार ही देस्यूं, दाल बाटी देस्यूं, ग्यारस की मौत, चटके की चाल है, पटके की मौत, सब कुछ देस्यूं इना जको मांग्यो जको। पर कृष्ण जी को कांध कठूं देस्यूं, वो ना यो तो कहे, हे भगवान। तो विष्णु भगवान तो आ गया, कहे तुलसा माता, तेरा देख सुबह शाम कातिक महीने दिन के किरती खड़ी हुए, जदी लुगाइयां नहावे, सब कुछ कन्या हुए, जकी अशुद्ध हुए तेरा हाथ कोन लगावे। सुबह शाम तेरी धूप पूजा पाठ पूजा हुए, तेरा अच्छा भजन कीर्तन भाव होण ला रहे है, तो तू कियां सुखण लागी प्रिय, मने बता तेरे में के विपता पड़ी। के हे विष्णु भगवान, मने यां बताओ के भई एक बुढ़िया माई आवे और सारी तो सींच के मने उड़ जावे, कीं कोन मांगे, तो बुढ़िया माई तो मेरे को बहुत कुछ मांगे। तो बा जको बीं ने और कुछ मांगे जको तो मैं सब कुछ दे दूंगा, पण कृष्ण जी को कांध मैं कियां देस्यूं? कि बस इतनी सी बात तुलसा, ए प्रिय, तू इतनी क्यों सुखण लाग रही है? तू जिसी हंसती खेलती जियां भी रे, हरी हरी लहरावती रे, तो दुनिया तन सींचे, तू हरी हरी लहरासी तो अच्छी होसी। तो जे घर में पीली रंग होण लाग जी तो घर का दुखी हो जी कि आज कोई बुरो संकेत ना आ जे, हमारी तुलसा बळण लाग गई, ज्यादा पाणी हो जे तो भी। तो तू ध्यान रे, हंसती खेलती रे, तू रहेगी हंसती खेलती, तने किसी सुणी चुनड़ियां उढ़ावे, किता तेरा भजन भावे, तो मैं सब कुछ तेरे जक दिन बुढ़िया जीसी, बी दिन मैं जीस्यूं। के बुढ़िया माई तो भाई जितो मांगे जितो देणो पड़सी। तुलसी माता बण बोल्यो भई सबकी दाता मैं बिंगी दाता हूँ, अड़ुओ गड़ुओ बिन सब देस्यूं, बेटा बहू देस्यूं, लक्ष्मी को घर में देस्यूं बिने, बेटा पोता ताई बिंगे तरक्की देस्यूं, बिंगे काम भाई मांग्यो जको देस्यूं। अर बिने ग्यारस की मौत देस्यूं। तो अब कृष्ण जी तो भाई बात तो कई दिन हो गया, जको बुढ़िया माई तो आपके सरग सिधारगी, सिधारगी तो इन्ने बिने बेटा बहू सब तैयारी कर लींदी, आ गया इन्ने बिने सब आ गया। कह बापड़ी के एक बेटो बहू है, कोई बात नहीं, आपां चालां, सारा जना चालां। बुढ़िया माई तो भाई तुलसा माता सींचती, अच्छा भजन भाव गांती, रोज मिंदर में आंती, दर्शन अच्छा, आशीर्वाद ही अच्छो बिंगो तो बुढ़िया को तो कह आशीर्वाद दे देती नी तो ही आपां ने आशीष लागती के। का भाई चालां, तो भाई सुण्यो जको ही चाल पड़्यो, सुण्यो जको ही चाल पड़्यो, बिना अच्छी तरिया नुआ धुआ के फूलां की माला परा परू के आपके चक्कण लागे तो वो चक्कीजे कोनी। तो बुढ़िया माई को तो कांध वो कृष्ण जी मांगेड़ो, कृष्ण जी कांध लागे तो बा चक्कीजे जन सारी जनी कोई ने भी ने कहण लाग्यो। तो लुगाई हो, कोई तो बात बणावे ही बणावे, जन कह के तुलसा पाणी घालती, सारा दिन की बात बणावती जावती, ने कद की ने कद की ने चुगलिया ही करेड़ा, भजन भाव करेड़ा, वार तो चक्कीजे रळकी हो जा, इतनी भारू पड़गी पापणी ही वा क्यां हूँ चक्कीजे के। तो भाई कृष्ण भगवान, तुलसा माता तो सुण लींध्यो। अर तुलसा माता तो याद करे भाई विष्णु भगवान ने के भाई आज तो बा बुढ़िया माता गई अर मने रोज सींचती, अर चालां बीने अर बींगे कांध ना लागसी तो कुकर करसी। जणे वो तो भाई विष्णु भगवान तो कृष्ण भगवान आ गयो के कियां है भाई बोलो, के बुढ़िया माई तो गया अर बींगो कांध लागणो कुण, जा कृष्ण भगवान ले चालो। तो भाई कृष्ण भगवान तो ब्राह्मण बण लियो, तुलसा माता अर आप गए जावे, आप गए जोड़ो बामण बामणी बण गए, तैयार हो गए जावे। के भाई के बात होगी थी, अठे कट्ठा कियां हो रिया? के भाई अठे गाम की बुढ़िया ही, एक बेटो बहू आ आछी तरियां बा पूजा पाठ ही करती, सारो की करता, कोई तो कहता भाई के ठा कोई दोष है, की है, के नी, कोई तो है ही, के जदी बुढ़िया माई चकीजे कोनी। आ तो पतली सी हल्की सी बापड़ी क्यों कोनी चकीजे? अब किनी बुलावां पंडित ने जोशी ने तो ही बतासी जदी ठा लागेगो, म्हाने तो ठा कोनी। के ले भाई मैं ब्राह्मणी हूँ के, अर मैं थाने बता देस्यूं के। तो के भाई म्हे दोनूं जणा कन्ने बैठस्यां, हाथ लगास्यां, तो आ मेरी तुलसी, आ नुवासी के ब्राह्मणी, ओ के म्हे कांध लागस्यां। तो के मैं इंगे कोई कान में बात कहूँ, कान में बात कहूँ तो आप के जागे। के ले भाई तू और कर दे के, आ पापणी क्यांगी है के पापणी जको देख तू के पाप ही पाप करेड़ा, मने लागे भजन भाव कोनी करेड़ा, चुगला चांटा ही करेड़ा, जदी आ बारू पड़गी के। के ना भाई निंदा ना करो, गए आदमी कोई भी कितो भी बुरो क्यों ना उड़ जाए, बींगी निंदा ना करो, भलो ना कहीजे तो बुरो भी बीने ना को, वो तो बापड़ो स्वर्ग सिधार गयो। तो बुढ़िया माई चकीजेगी, हल्की होसी, सो ई की होसी। के ले मैं कांध लाग ज्यूं। तो बा कहण लाग गयो कि बुढ़िया माई मैं आ गयो तेरो कृष्ण जी कांध लागण ने। अब देख ले तू, तू कहती है तुलसी माता दाता, तू सबकी दाता, आ तेरी सबकी दाता आगी, ले अड़वो ले, गड़वो ले, हैं, अर तू चांद सितारो ले, तू कई नी कह, हैं, तू जको मांगे पीली धोती ले, चंदन को काठ ले, ग्यारस चटके की चाल, पटके की तने मौत आगी, तने सुड़नो कोन पड़्यो। चंदन की काठ झालर की झणकार है, चंदन की तने काठ बिलुड़ा की माला। अब तू यां करके तेरे कृष्ण जी से वो कांध लागण लाग गयो के, अब तू हल्की हो जा, अर तने हरी हरी घास मिली, बैकुंठा में बास मिलसी। अब तू, वा कहे बुढ़िया माई तू हल्की हो जा, जको तन्ने मैं कहे छोड़िया कल्याण भूमि में। तो भाई कृष्ण जी तो आप गए ले गए, छांटो दे दियो, तो बण गए तुलसा माता तो पाणी को, तुलसा माता छांटो दे दियो और बा तो बुढ़िया माई तो भाई मेरे तू सदा ही पाणी सींचती, आज मैं तने नुहाण आगी। कृष्ण जी आप गले गिर को बूढ़ो ब्राह्मण है, इतो थकड़ो मुर्दो सो, ओ के चकलिया को इतनी भारों पड़ रही है, आपणो आ बूढ़ी माई कोन चकीजे? के नहीं भाई थे लागो मैं चकस्यूं। तो बण भाई एक पासो ऊंचो चक्यो जण बेटा लाग्या, पोता लाग्या, पड़ोस में और लाग्या, तुलसा माता लागी, तो बा तो हल्की सी होगी। के ले भाई, मैं ठा कोन की हो, के भाई बुढ़िया माई सतगी, जको भी जावती करती कोई पग छूगा थे, इंगी निंदा ना करो, आछा भजन भाव कीर्तन इंगे लारे करस्यो, तो थाने सब ने फल मिलसी के। बुढ़िया माई तो कहे, अन बहुत तुलसा माता सिंची, थे सिंच गया ता की कोन मांगता, पण बा तुलसा माता कोनो इतो कुछ मांगती, रोज एक टप्पा लेती, एक सब कोई बिंगो मंत्र ही हो गयो। तो जिका भी टप्पा भूलती कोनी, आंधी आओ, मेह आओ, तुलसा सींचती, जित्ता भी बित्ता नाम लेगे, फेर ही बा घरे आवती के। तो बा ओ फल बिने मिल्यो है के। अब आग्यो जण बोल्यो के भई कुण है भई, तू कुण है, मने या बता, म्हारूं की कोनी हो, तेरूं कोनी है, कुण है? तो भाई जित्ती दूर तो गयो वो, अर भूमिका में उठ गयो, बठे सुना गे वो चाल्यो, उठे दिख्यो कोनी भाई है कुण है, हाथ जोड़ के सारा खड़ गया। के आपको रूप दिखायो कृष्ण भगवान ने, जद के भाई वो कान्हे को रूप अण मांग्यो के, फेर बताण लाग्या के तुलसा मैया है थारी तुलसा माता, अर मैं हूँ कृष्ण जी कांध, आ बुढ़िया माई इत्तो कुछ मांगती, ओ मांग्यो जण मैं तो कृष्ण जी को कांध लाग्यो। अब थे भाई बेटा और पोता हो सब कुछ है, अर इंगे गति करो और इंगे लांपो लगाओ, संस्कार करो इंगो, और इंगो पीछो सुधारो अच्छी तरिया, और अच्छा इंगे लारे भजन भाव कहो, अच्छो जको थारे कने बांटो, सब गाम गा भाई बुढ़िया माई गा पग छूण लाग गया, और अच्छी तरिया बिंगो संस्कार करके घरे आ गए, अच्छी तरिया भजन भाव अच्छी तरिया करया। तो तुलसा माता सिंचे, बिन जको भी ये नाम लेगे कथा सुणे, बिन सारो आपको पाप कटे। कृष्ण जी बिंगे कांध लागण आ गयो, तो थोड़ो बहुत तो आपणे ही कोई आडो आसी, कृष्ण भगवान ने याद करस्या, विष्णु भगवान ने। तो बेणो आ कथा प्रेम हूँ सुणियो और सीखियो, और जरूर सुणियो। काती नहाओ तो क्यों काती ना जाइजे, तो दिन के उठ के जद भी स्नान करिजे, बेगी कर लियो बिया भी हर की घरे काम है, खेता में और है, तो करके स्नान करके तुलसा माता को हाथ में पल्ले दाना बांध लियो, दियो कर दियो तुलसा के और कथा को जरूर सुनो। 5 मिनट लागे, आपां लोटो ढाळां, इतनी देर में वे टप्पा ले लिया। जिसी बुढ़िया माई ने टूठी हुवे बिसु आपां ने टूटसी। तो जिसो बुढ़िया माई ने टूठियो है तुलसा मैया, एक कृष्ण भगवान, तो इसो सब ने टूठियो, कहानी कहता ने, सुणता ने, हुंकारा भरता ने। और सारों के राम राम बेणो, सब ने, छोटा ने, मोटा ने राम राम, तुलसा माता की जय हो।